खाया जमाचा है, चिंता ना करे। हाँ स्याणा, सानी सुन्नी खुआ दी के इनते? मन्ने तो कड़िया नी खुर में तारे नहीं बे। सारा दिन इनका आगे गुमान भरी राखो, कोई इनका मुंह भी बंद रह लेनी जा करो। हाँ, हाँ, हाँ। फिर सारा दिन दूध लासी भी चाहिए, तो खूब हाथी मांगेंगी ये। अब पूरे गांव में जितने डांगर किसे का कोनी जितने अपने हैं। अरे फिर के बात होगी? तो खामखा गुस्सा कर रही है। डांगर के तो हमने दुखी करे हैं, सवेरे उरा बांध जावा हाँ, सांझ ने खोल के ले जा हाँ। काम तो बतेरा हो जाए इनका, तड़के ते लेके सांझ ते ना मेरा पाए ना टिकता, दुखी हो ली मैं तो काम कर करके ना। अरे तन्ने न्यू तो अकल कोनी, खेचला करेगी ना तो आगे भी आओगा। ये अपना धोरे पूरा मौका पड़या से घी इकट्ठा करने का, आगे काम आओगा, बालक टिंडी खाया करेंगे। स्याणा थम भी ना बावला आली बात करन लाग रहे हो। नू बताओ, इतनी खूब बात करन लाग रहे हाँ, बात 2 रुपये दे के उड़ते घी दूध सब किमे मिल जाएगा। अरे नुक्का नु कोन दे, सब क्या मिलावट चल रहा है, रुपये भी लागेंगे और तोलोड़ा सामान आओगा। तो फिर क्या हो गया, आपा भी बेचा हाँ घी, थोड़ा बहुत मिलावट आपा भी करा, प्योर आपा भी ना देंदे। करड़ा काम करेगी यार, रांड तो सब का आगे भेद खोलेगी, ना नाश करे। तो फिर और के करूं? ठीक पड़े सही है, आगे सी तीसरी बेच देंगे। तो एक आधा राख लियो ना स्याणा, देखिए बर कितने डांगर रे, उसने संभालो तो वो खुल जाए, उसने संभालो तो वो खुल जाए है। सब दिन है ना, मैं तो ना बावली होगी इनका मैं रह रह के। नू लागे को दिन मन्ने मेरे भी रस्सी बांध के ना आड़े बांध दिए मन्ने भी, डांगरा में भर्ती हो जाऊंगी मैं भी। अरे मार ब्रेक है, अरे इतनी ज्यादा बोलण लाग रही, इतना ज्यादा काम में ध्यान ला लिया करे, किम्मे कोन बिगड़े। हाँ, तो सारा काम नू ही हो जाए यो, घर का मैं करूं, बाहर का मैं करूं, घेर का मैं करूं, खेत में मैं जाऊं। जाना तो पड़ेगा, ये लाइयो ही रह गया, और काम भी के है अपना, जे वो काम मुक जेगा ना, फिर तने चुगली चाटे तो फुर्सत कोन मिले। कदमा के किसके धोरे बैठी देख ली मैं, मन्ने सांस मिले है को बार भी। एक काम कर ले, चाल इन ले चल हुड़े, ये बाड़े नुआल बात करेंगे, टाइम हो गया इनका। चल, चलांगे। लेके जागा? रांड, ठा ले मड़े सड़ सड़ पा। इस रेल आला ने भी नून तारे, हाँ, नून सी तार दे तो 2 मिनट में घरा पहुंच जावा रे। ले बैग का हाथ लगवा ले ने। तेरा के बिगड़ रहा है मोटे पंडाली? मैं बैग ठाए सुथरा लागूंगा ससुराल में बटेऊ सूं। राम राम है बेटा जोगिंद्र। राम राम, राम राम। आजा, और ठीक से तू? राम राम तो ठीक है बेटा, ले यो बैग पकड़ो। राधे रे, रहण दे, रांड गए सर पे। देखियो बुआ कदे पड़ जा। वो भी सही रहा बेटा, तू आगा। जामी है उधर, ये बांगी बोली है, चल, चल चढ़ जा बुआ उरे को। दिए मेरे थी तो बांगी बोली थी या। बांगी बोली तो कौन दी, दी तो सीधी थी, तारा जाकी बांगी बोली हो जाता, हम के करा? बुढ़ंगड़ ना बात आवे है। यो गाबा गाबा ठोक रही है। बुढ़ंगड़, मैं बुढ़ा, कच्चा छोरा लागू, बे रस्ते आवे है मेरे। ओहो, जमाना नाश हो रहा है इसका तो। गाबा गाबा ठोक रही है कि मैं खाण का सौदा भी लाई मैं। केले भी लाई हूँ बेटा। गार्डन केले लाई। करवा दिया खर्चा। ओ फूफा, हाँ। तन्ने शर्म नहीं है, जाटम केले कौन खा रहे? रे भले हो, केले तो ल्या दिए, म्हारे आले टेमां में केले भी कोनी मिल्या करदे। मनीषा, लिया बेटा चा बन गई तो। लिया ही माँ। तू भी है ना, एक बार तिरट लगा ले है। ए बेटा, सिर दुखा है, भूंडे डाल का जिब कहूँ थी। ए माँ, ले सिर दाब दियो तेरा, आराम हो जाएगा। रहण दे, मैं तो तन बेरा चा की घूंट पीऊंगी, उससे तो आराम हो जाएगा। काकी, राम की बुआ आ गई, संभाल झोला। गोड्डे टूट गया जमा। ले बेटा। भाभी राम राम। राम राम भाई। राम राम। राम राम जी, राम राम। वा कुर्सी दे दे बेटा। ला फूफा बैठ। ले बेटा। बहुत दूर पड़ा है बेटा बस स्टैंड। हाँ। और? ठीक से। अच्छा, कै दिन रुकण की सलाह से? घरा पां कोन टेक्या है, उस तै पहला जाण की पूछण लाग गी। ना ना जी, आप तो गलत सोच गए, मेरा कहण का मतलब यो कोनी था। तू बुरा ना माने, मेरी भाभी की तो आदत है मजाक करण की, जाण की थोड़ी कहवै है या। हाँ हाँ, मैं तो नू ही पूछूं थी ना कि मैं सामान समून भी ल्याणा होवे। अच्छा, ले साले मजाक करे लिया करे भी। बेटा, जाके मैं चा पानी बना दे। माँ। हाँ। चीनी लानी पड़ेगी, चीनी सामड़ रही है। अच्छा है, वो छोरा भी घरा कोन्या, किस पे मंगाऊं? तो कोई बात कोनी, बुआ आई है कितनी दूर तै, बाहर तै किमे खा पी के आई होगी, है ना बुआ? ना बेटी, हम तो कुछ कोनी खा के आए। तो ट्रेन में तो उतरदे सीधा ही घर आए, आ गए हम तो। ए बुआ, इतना लंबा सफर तन्ने खाली पेट क्यूकर कर लिया? जिब आड़ै आवे, 24 घंटे तेरा मुंह चाली जागा, जणू डांगर हो। ए, आज उसमें ना ट्रेन में कोई बेचणिया कोनी आया बेबे किमे। कोई बात नहीं, बेरा सै मन्ने। समझ गई। पानी ला दूं मैं, माँ? हाँ, जा पहला पाणी ल्या, फेर किमे रोटी राटी का देख ले। पाणी ल्या अर फेर आलू के परोठे बणा दे अर दही दुही मंगवा लिए। ए, परोठे तो तेरी बुआ के तार दिए, मेरा तो परोठा तो उफारा बणे है, अर मेरा तो दूध का गिलास भर ल्या, अर गेल थोड़ी ही मलाई गेर लिए। फूफा, परांठे तो चून के बणेंगे, मेरी बुआ के कोनी उतरे मेरे तै। इसकी भी मजाक करण की आदत सै, म्हारा तो पूरा कुणबा ही मजाकिया सै। तो भाभी, मैं भी तो थारे कुणबे की हूँ, थारी तो मैं रग रग तै वाकिफ हूँ। रांड, बेरा था मन्ने, जब भी तो ओड़ै इसे चलत्तर दिखावे है। के बोले है बुड्ढे? मन्ने सारी सुणे है, जो नीचे नीचे बरड़ बरड़ कर रहा है। ना, अपने घर की बात सही ना, ना सुनावे, ओड़ै घरां बतलावे। कोई बात नहीं, तम नू करो, देखो इतनी दूर चाल के आए सो, आराम कर लियो, इतना सारा किमे बण जाएगा, फेर खा लियो आराम तै, हैं? ठीक है भाभी, सब्जी और बणवा दी आलू के परांठा के गेले। हाँ, हाँ, चिंता ना करे। हलवा भी। और थोड़ा सा देसी घी का हलवा और बणा दियो बुड्ढे खातर। हाँ, और गेल थोड़ा मीठा भी। डांट ले बुड्ढे तेरी इस लपना ने, कितना मीठा खावेगा। चल उठ ले, बैठ। हाँ, मैं बैठ। चल। बणा ले बेटी, हैं? मीठा बणा लिए बढ़िया सा तेरे फूफा खातर। तारूंगी गुलगुले। ले भाई। हाय माँ, मेरा जी तो नू करे है, इन दोनों ने कढ़ाई में गेर के ना और भून दूं बढ़िया ढाल। ए डट जा, थोड़ी आस्ता बोल ले, जे उसने सुणगी ना, तो इब देखिए, राणी गेण मचा देगी। ए माँ, तू डरती हो किस बुआ तै? मैं ना डरूं कती भी। ए बेटी, डरदी तो मैं भी कोन्या। इसका तो चौथे दिन का काम सै, थोड़ी सी नू ही सोचूं हूँ, क्यों कांस करी, जा कर ले अपना काम। तो माँ बोल का जवाब दे दे ने, कि रोज की रोज नू आणा अच्छा कोन लागता, गाम गुआंड में के इज्जत रह जाएगी अपनी। फिर इनने के दिखदा कोन्या, सारा बेरा है, जाणबूझ के पवाड़े तार रही सै। तू जा, अपना काम कर ले, जा। कोई गोली पड़ी हो तो ल्या दे सिर का दर्द की, सिर पाटण लाग रहा मेरा तो। सही है, मैं नू कहूँ फोन काढ ले और सुबेरे 4 बजे का अलार्म भर ले, उठणा है। तू भी गेल लाग जा मेरे, या एक कसर रह रही थी। एक बात बता दियो, पीण आला घाटा सै के, ओड़ै वाश बेसिन के ऊपर धर रख्या था ठंडा यो। शीशे साफ करण का सै यो, के करेगा पी के इन्ने? कोई ना, कोई ना, दे दे, दे दे, पी लेगा, कटेगी रांद। ये तो केमिकल पाओगा। यो केमिकल तो किम्मे भी कोनी, जो दो केमिकल अपणा घर नै आ रहे हैं ना, जे टेम तै नहीं खंदाए, तो आपां नै मार के जाएंगे वे। कौन सा केमिकल है? केमिकल की इस घर नै के जरूरत पड़गी? देख, बावला किसा बणा है, जणू किसे बात का बेरा है कोनी इसनै। कोई ना, जरूरी है के बताणी, आप ही ना बेरा लाग जाएगा। ओहो हो, तन्नै के लागे है, दूसरी दुनिया में रहे के यो? यो भी धरती पर रहे है, इसे घर में रहे है। जै इसनै नहीं बेरा नै, तो किसे नै बेरा भी नहीं। अच्छा, बुआ आ रही सै के? स्याणे तो बतेरे देखे, पर तेरे तो तले तले। देख, जाण गोला बणन लाग रहा है, सारी बातां का बेरा इसनै। अरे, किसी बावली बात करण लाग रही है। मन्नै तो ना इतनी समझदारी होगी, जो पहलड़े बुजुर्ग है ना, बिना घड़ी बांधे हाथ के नू बता दिया करते, छाया नै देख के ना, आ के टेम हो रहा सै। जिस हिसाब तै तू बोलण लाग रही है ना, मेरा सारी समझ में आएगी। समझ आ गई ना, तो किमे हाथ पल्ला भी ला ल्यो, उन्नै खंदा दो आड़े तै। देख, किसी बात करण लाग रही सै। अरे घर नै आवड़े मेहमान नू खिंदाया करें। हाँ, मेहमान। मेहमान कोनी, हैवान हैं वे। अरे बुआ सै, मेरा बाबू की भाण सै, उसका जन्म इसे घर में होया सै। आए 15 दिन में तो गेड़ा मार ले हैं, ये के मेहमान होए? हाँ, तो फिर के दिक्कत होगी, थारी के टूम ले जे हैं? हाँ, ना ले जांदी ना, एक काम करां, बुआ आगी घर नै तो वा संभाल लेगी, हम भी म्हारा घर नै हो आवां। हाँ, यो काम सही रहेगा। जिब करेगी ना बुहारी पोचा डांगरां का, फिर आके हो जाएंगी, आप भाजेगी ठा के झोला। वा ना करे, करना तो इन्नै पड़ेगा, ये भाजेंगे घर तै तो, जब बेरा लागेगा इन्नै। देख, मेरी बात सुनो, बुआ की उम्र होगी 65 साल, बेचारी ने खूब काम करया सै, इब तो उसकी उम्र घूमण फिरण की रहेगी। तो आड़ै है वो ताजमहल, आड़ै घूमण खातर आओगी जिब की जिब वा। अरे के बात होगी फिर, 5-4 साल की रह रही है, नू कहा करे, नू घर तै लिकड़ी पाछै माणस जो हांडण लाग जा करे ना, वो थोड़े दिन काढ्या करे। सही कह। खामखाई बुराई लोगे तम तो। क्यां की बुराई लेवांगे? इब 4-5 साल के तो वो रह रहे सैं, इतना वो मरेंगे, इतना हम रह लेवांगे, फिर हम मर जावांगे। अरे दो दो रोटी तो कोनी है। देखा ही कोनी। ए जीजी, गलती अपणी हो रही है। जिब ब्याह कर लाए ना, नू कहा करते, राणी बणा कर राखांगे। पर मन्नै तो नू लागे नौकराणी बणकर रह रहे हां। सब दिन काम, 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 काम। अब बची कुची कसर ये बुआ फूफा आके करते हैं। और तन्नै बेरा के बोला बुढ़ला? घी में नै, देसी घी में हलवा बणा दिए, अर नै दूध में तो मलाई गेर दिए, फिर तू आलू के परांठे बणा दिए। के बात, छप्पन भोग नहीं करा दूं ना मैं? तू क्यों टेंशन ठा रही है? आपे ल्यावेंगे पीपे, हमने के करना है? के कान का कान लगा रहा सै, जा कर ल्या पीपा। तो बना के भी दे देगा, मैं ना पो के दूं ना पलोथणे। कोई बात कोनी है, रायड़ ने बधाया नहीं करे हैं। ठीक वो क्या करे, ठीक सै। वो पीपा ल्या के ना दे दे ना रंद करना, जा। मैं आपे बात कर लूंगा। घरां जिसा ना उसे तो बना दे। हमने तो बात है। म्हारे आड़ बोल नहीं था हमने तो। तू एक काम की कोनी। जब बोले शामी तो फिर आंख नहीं हो जाए इनका, आपे समझ में आ जाएगी के कहना चाहवां के नहीं। ठीक सै, हो रही माँ, उठ ले, कर ले काम धंधा। एक गोली कही थी, वा तो पाई कोनी। अर यो आके दूना दर्द और कर गया सिर में। सब्जी भी बन गई। ओहो। क्या तो पड़ा है? के देखा है? खाली क्यूकर हो? खाली ए पाऊंगा, इब्बे तो सब्जी बनी सै, और यू दूध ताता धरया हमने तो इब्बे। रोटी कौन बनावेगा तो? पहला उनकी तो बनन दे, तेरे फूफा की, तेरी बुआ की, जबे तो बनाऊंगी। फिर आगे के? आण न जा कित रहे थे, उन खातर तो गाम का अड्डा सै, कोड्डे बै गेड़ा मार दे हैं। न्यू कर, सब तै पहला तू ये ठा के धर दे। के ठा के धर दे? फल फ्रूट है, बाडा ला देंगे। लगा दिया इनमें तो, तादे चपड़ा दिए, ये बरत खातर थे। तो हम तो भूखे मरन लाग रहे सां। तो मेरे तो इतने रुपये कोनी, मैं बार बार दुकान पर तो ले जा दे दूंगा तने। तो बुआ फूफा तेरे ही सैं, मेरे कोनी आए। तो के बात है, इब उनका आगे बताड़ा खड़ भेज दूं के? खड़े भेज दे, मेरे पर रोटी ना बनती, तने बेरा है, इतनी तै पोऊं हूँ, जब पेट भरा है उसका, वो आ रहा धड़ियल सा। तू रोटी बना दे मेरे खातर, पेट में तो कुतर कुतर हो रही है कसूती भुंडी। अगर जो तेरे खातर रोटी बनाने लगी ना, तो वो डंडा लेके आ लेंगे आड़े। भाई, ये तो आथा सड़दम हो गया, इनने तो मामी भूखे मरांगे इनके चक्कर में। कल की रोटी धरी है, इतना मुंह खा ले, देख। के बात, कुत्ता हूँ मैं? एक्शन। के बात है, कुत्ता कत्ता समझ लिया, अब बचड़ी गेर देगी। एक्शन। थमने ये तो मिले सै, हमने देख ने, सुबेरे की ये भी नसीब ना हो रही। एक्शन। पर ये तेरा आगे ही नहीं पड़ी थी, खा ले, किसी ने मुंह पकड़ रखा था। एक काम कर दे, दो केले दे दे तो तोड़ दी। मेरे आड़ खा ले। क्या था? क्या था के? उन पे भी क्यों नजर गेरन लग रहा है? तने बेरा कोनी आज बरत है, हम के खावांगे? अरे जाया तो मैं हूँगा। चार केले धरे सै, दो मेरे और दो मनीषा के। चीनी दे दे कटोरी में घाल की। चल आजा, शाम तक का काम चलाना सै, 70 बचा बनवाऊंगी वो। जहर पड़्या है घर में थोड़ा बहुत, वो दे दे। मैं नु कहूँ, बरती बासी सूं, ना कि मैं उल्टा को आवे। चला जा। यो दूध लकड़ा का संभाल ले। रहने दे जीजी, काम बताओगी तू तो। खुला है यार, मैं की करूं, ये ढीली बांध रखी है, बता। के करो होए? के पता नहीं, काम करन लाग रहे हाँ। ढंग। ये तो फिर औखी क्यों हो रही है इतनी? आराम ते पूछूं बेटी, मैं तो के काम कर रही हो तम? तो दिखदा नहीं के तने, देखण लाग, देखिए राह तारण लाग रहे हैं गाड़ी में ते। ए बुआ, तने कुछ काम सै के, अक हम काम कर लेवां मेरा। ए बेटी, मन तो तरस आवे थार पे, सारा दिन डांगरा की तरिया लागी रहो काम ने। फेर भी बुआ कोई जीण कोन देंदा, लेवे हैं दूसरा दिन झोला ठा के आ जाए घर ने। तू भी किस गेल मत्था मारण लाग रही है, अपना काम क्यों ना कर ले, बाहर होण लाग रही। बुआ नु कहा अपनी मदद करेगी। ए बेटी, मैं मदद की कोनी कहंदी, वे थारे लोग मलंग घर ना पड़े, उन्हें लगा लो काम में। और वो तेरी सासू सारा दिन खाट पर पड़ी रहवे है, खाट पर पड़ी ने टूक देओ हो तम। फिर क्या हो गया बुआ, आराम करण के दिन सै, वो तो करेगी। थारे भी तो आराम करण के दिन है बेटी, थारे तो सजण संवरण के दिन है। बुआ, उस टाइम थम रसोई में खड़े राखो, उस टाइम तो ना दिखता अक आराम करेगी बहू। बेटी, मैं तो थारे भले की कहूँ हूँ, बहू छोरी तो करा करे घर का काम, अरे मर्द माणस करा करे बाहर का काम। बुआ, फिर यो भी तो काम घर का ही सै, इसने चाहे छोरे करो और चाहे बहू करो, के फर्क पड़े है? मारे है ना, वो बहू तो सारा दिन खाट में पड़कर फोन चलावे है, और मेरे छोरे सारा दिन बाहर भीतर का और पूरा घर का काम करे है। तो बुआ, जब टाइम म्हारा धोरै हम भी फोन चलावां। और हूँ भी, जो पड़े पड़े खाया करे ना, 70 बीमारी पाया करे शरीर में। अपना देख, कितनी बीमारी कोनी। तो एक बात बताओ थम, थारी सासू ने के घणी भलड़ी सोच रहे हो? वा थारा आगे मीठू मीठू थारी तारीफ करे है, बाहर तो लुगाई आगे मन्ने खुद अपने काना ते सुनी है, बुराई करे थारी। क्यों झूठ बोलण लाग रही बुआ? मेरी माँ बाहर जावे भी सै, सारा काम तो हम करां बाहर का। ए बेटी, लुगाई हम तो बैठे हैं, मन्ने तो सुनी है तो मन्ने कह दी थारे ते। इसी किस ते सुन ली? मामी ने बता दे, हमें ही बूझ लेंगे उस लुगाई ते। बेटी, नाम लिए ते तो जूत बाज्या करे, और मैं जूत बजवाण को नहीं आ रही उरे। मैं तो थारे भले ने कहूँ हूँ, मेरे पै तो इतनी धूप में ना देखी कोन जांदी, थम काम करदी हुई, तरस आवे है मन थारे पे। बुआ, जब म्हारे पे इतना ही तरस आवे है ना, तो इंदे पर रोटी पड़ी, हम तंग हो रही हाँ दोनों जनी। याड़ सी गिरवा के न कटवा दे ना, और म्हैंसां के भी गिरवा दिए। हाँ बुआ, उषा सही कहवे है। थोड़ा हाथ थाम ए करियो काम, थोड़ा मैं कर दूंगी, अर थोड़ा किमे या कर देगी, सारा काम जल्दी निपट जागा। ए बेटी, थमने तो बेरा ना, मेरे तो जमा कड़ में दर्द रहवे है, दवाई चालण लाग रही है मेरी तो। सही कहा बुआ, तेरा दवाइयां का टाइम भी हो रहा, जाके ले ले। हाँ बेटी। भाषण देण नै आ जाएगी, पाणी का गिलास उठा के पिया ना जा। मनीषा, एक बात तो सोचण की सै, कदे सच ए कह दियो, बुआ नै झूठ बोल के के मिलेगा? ना के बात, तेरे तै के घोल के पिया दिया, जो उसकी बात सुणन लाग रही तू? तू जाणदी कोनी के इसनै, किसी की बली है या? ए ठीक सै, पड़ी रहण दे, आपां नै के करणा है? जब किमे आगे आवेगी, जब की जब देखी जागी। तरवा लेगी भी अब रोटी, वा लाइट भाजगी ना। हाँ, चल। रूम वालियां और नै तो दाऊं हो जे रिया। बाकी माटी भी। वाह, प्रदीप है, के करे है बेटा? फूफा, ये एंगल खड़ी करूँ था। अच्छा। अरे, इसके ऊपर वा काली हांडी टांग दूंगा। हाँ, न्यू तो सुथरी लाग रही है बेटा। हैं? के करां फूफा, बाड़ी तो मर ए गई थी। धान भी मर गए थे बेटा। पानी घणा चढ़ गया ना। हाँ, खेती तो सारी मर ली। ये गेहूं सारे अपने होंगे ये? और क्या, 8 किल्ले सै। अच्छा। चार ये उरली पट में और चार परली पट में। ना, सुथरे लाग रहे बेटा। एक बात बता। हाँ। ये सारी खेती तेरे जिम्मे है री? ना फूफा, इसी तो किमे बात कोनी। जुणसी टेम लागे अर काम दिखे, गदड़ दे नीचे मिट जावां हां अर अपना अपना कर ल्यां हां। बेटा, मन्ने क्यों भुखाण लाग रहा है? मैं तो जब भी तन्ने देखूं नी, खेत क्यार आला काम में तू ए मंड्या पावे। तो के करां फूफा, जमींदारा काम रह गया, नौकरी नाकरी की ते लायक हो रहा मैं, अर यो ही नी संभालांगे नी, तो जमा सत्यानाश हो जाएगा। वा तो ठीक सै बेटा। यो तो तू संभाल ले, फिर माड़ा घर भी संभाल ले। वहाँ लुगाई बहू किसे का सारा कान ला के खड़ी हो जे है। ना फूफा, इसी तो किमे बात कोनी। ले, मैं बोला हूँ, 70 दुआली खा रहा है, ढाडी हूँ, धोली हो रही है मेरी। न्यू है फूफा, ये भी आस पड़ोस में कोई लुगाई बोल ले तो बोलना ही पड़े। छोरा, तू मानना कोनी मेरी बात। अच्छा, न्यू बता, ये किल्ले आला है ना यो, यो खाता खुत्ता कट्ठा ए है के सीर में है, क्यूकर सै? वो खाता खुत्ता सीर बोल्या करें जो। एक बात बताऊं? हाँ। या जमीन थी मेरे बाबू का नाम है। हाँ। अर मेरे बाबू के मरे पाछे मेरी माँ के भी चढ़ गई, म्हारे भी चढ़ गई। ओहो। या नुए पड़ी सै। न्यू पड़ी है बेटा, मन्ने तो मेरे बालकां का है ना, किल्ला किल्ला नंबर चढ़ुआ रख्या है। यो चढ़ुआ लो, पाछे के बेरा हो, तेरा भाई अर तेरी माँ के बेईमान में जी, तेरे ती एक खुड भी कोई नहीं देंगे, दो हिस्से वे ले जाएंगे, तने तीसरे हिस्से में गेरेंगे। अच्छा फूफा, न्यू भी बन जाया करे है? हाँ बेटा, देख्योड़ी भी है अर बित्योड़ी भी है। मेरे भाइयां ने मेरे गैल खूब दगा करया। अच्छा फूफा। हाँ। फिर इब मेरी माँ का अर भाई का जबान पाटै तो कोनी, अक किल्ले किल्ले नाम करवा दो, न्यू कह देंगे भाई हम के खोसां तेरे। बेटा, यो तो तन्ने मुंह तोड़ की एक ना एक दिन कहना पड़ेगा। चाहे तो तू आज कह ले, अर चाहे तू तड़के कह लिए। अर जब न यो तेरे किल्ले किल्ले वो तेरी माँ अर वो तेरला भाई बांट जेंगे ने, फिर तू आड़े हांडी जाइए। ठीक है, म्हारा भी आड़े मामला नुए उलझा था। हाँ। पाछा भूंडली जमीन दे दी। तो वाए कहूँ हूँ, जतरे ती दे देंगे नून की जमीन, ऊपरले किल्ले, उनमें पानी चढ़े ही नहीं, के करेगा बेटा तू फिर? ठीक है फूफा, बात तो मानने की सै। देख बेटा, मैं तो कहूँ हूँ तन्ने मानने की बात है, ये मानना तो तेरी मर्जी। ना फूफा, मानूंगा मैं तो। ठीक है, स्याणे माणस न्यू कहा करे, स्याणे माणस स्याणी ये बात बताया करे। एक बात, एक काम तो कर लिए फिर। के? तन्ने यो मैं बैठ के समझौता करवाना पड़ेगा। करवा दूंगा। हैं? ईब तो आ रहा हूँ यो और करवा जाऊंगा गल्ला ही। ठीक सै तो फूफा, आऊँ हूँ मैं घर नै। हाँ, घर आ जा तू, मैं चालूं इतने। हाँ। ले, मैं चालूं हूँ राम राम तै, बूढ़े शरीर हो रहे हैं, मैं चालूंगा आस्ता आस्ता इतने। घणा करड़ा माणस है भाई। या जमीन जायदाद सब किमे उरे धरी रह जाएगी। के बेरा कुआं फूक लिकड़ जाएगी। खामखाई के डंडे बजवाण ला रहा। न्यू कोनी टिकड़ा खा लियूं।